आशिक ये कोरोना के महामारी के चलते भोले बाबा से वो गुहार सुनावतानी। आई भैया ये गाना के माध्यम से सुनी। प्रेजेंटेड बाय लुक म्यूजिक। कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी, कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी। कौन उपाय लगाई बाबा जहले चढ़ी, कौन उपाय लगाई बाबा दुखे बापड़ी। कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी, कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी। भूखे पेट गरीब के रोवे गली गली, भूखे पेट गरीब के रोवे गली गली। कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी, कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी। आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया। कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी। नाही केहू कैसन बेमारी आइल बाबा रहेला सबे दूरे, रहेला सबे बाबा। केहू से केहू दूर रहेला सकेला नाही केहू कैसन बेमारी आइल बाबा रहेला सबे दूरे। सुनी है बतिया बाबा रोवे हरे गरी, सुनी है बतिया बाबा रोवे हरे गरी। कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी, कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी। कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी, कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी। घर के चूल्हा जरत नहीं खे केकरा लगे हम जाई, कैसन आफत आइल बाबा दुनिया बाट डराई, दुनिया बाट डराई। घर के चूल्हा जरत नहीं केकरा लगे जाई, कैसन आफत आइल बाबा सबे बाट डराई। दीना राइडर आमद आशिक कहे दुख बड़ी, दीना राइडर आमद आशिक दुख बा कहे बड़ी। कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी, कोरोना के चलते कैसे जहले चढ़ी। आरपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो गौरिया।